Hallelujah. Thank you, Hallelujah. Jesus. Hallelujah. Hallelujah. Praise God. म्यूट झाली की प्लीज नॉट सर. Praise God. ऐकत आहे ऐकत ब्रदर. सिस्टर एलिझाबेथ स्टार्ट कर. Brother. Yeah. Yes, yes. Praise God. Thank you, Jesus. Thank you, Jesus. Praise- Praise God. Jesus. ऐकता brother. Praise God. प्लीज गॉड. Praise God. सुरुवातीची मागणी करूया. अर्घा जेजू, अर्घा पवित्र आत्म्या, अर्घा देवा बापा, सौम्य जेजू ख्रिस्त, ह्या वेळ तुवेन आमका फावो केलाय. तुवेन आमका ह्या घडी हर एकल्यांक तुझ्या नावान आपयला. तुझे उतर ऐकून ते शिकून तू हर एक वेळा आमका शिकयताय. पण आज जे कितें तू शिकयताय, सौम्य जेजू, तुझे उतराद्वारे आमची हर एकल्याची मना आम्ही उक्तेकन दिला. तुझे उतराक आम्ही कान दिवन चीत दिवन ऐकूंक आयला. आणि तूच आमका शिकयता, कित्याक तू जावन आसाय शिकवणदार, तू जावन आसा बोध देणार. तुका अर्घा जेजू, ह्या वेळा कसली डिस्ट्रॅक्शन नसतना, कसली तराची अडचणी नसतना, हर एकल्यांक तुझे उतरान तू उलयताय म्हण आम्ही पातयता आणि भावार्थान आम्ही भरवसता. आणि जे कितें आज शिकता बापा, ते आमच्या हर एकल्याच्या जिविताक जाय तसलेच परिस्थितीक तू उलयताय. तुका अर्घा जेजू, अर्घा पवित्र आत्म्या, अर्घा देवा बापा, हे मागणी करता आम्ही जेजू ख्रिस्ताचे नावीन. आमेन. Amen. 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 प्रेज गॉड. थँक यू जीसस. कशी आसा सगळी? प्रेज गॉड. आशीर्वादित, ब्लेस्ड, anointed, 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 highly favored, highly favored, deeply loved. deeply Praise loved. God. Thank you, Jesus. आम्ही देवाची उतर ऐकतना आणि जेन्ना जेन्ना आम्ही देवाचे उतर वाचता ना, आम्ही खंयचे रिट्रीटाक वयता, तर आमकां एक दुसरे अनुभव जाता. वय सगळ्यांक जाता तशे? प्रेज बरं. गॉड. Well, वय प्रेज गॉड. yes. आम्ही देवाचे उतर ऐकूंक म्हण आम्ही थंय वयता. आम्ही ऐकतना आमकां ते देवाची सुवार्ता आमच्या कानांत आयकून येता. वय प्रेज गॉड. आणि देवाचे उतरच म्हणटा, खंय देवाचे उतर परगट जाता, खंय देवाचे उतराची एक शिकवण आमकां मेळटा, थंय जिवीत आमकां मेळटा. प्रेज गॉड. कित्याक? Praise God. कित्याक जेजून आपल्या उतरान सांगला, जेजूच जावन आसा आमच्यो जिवीत, आमच्यो वाट आणि आमच्यो सत. वय जिविताचो. प्रेज गॉड. तर आज आम्ही हांगा जमला आणि हर एक दिसा आम्ही जमता देवाचे उतर, तेजे शिकवण ऐकूंक न्हय. तर आमकां हर एक वेळाक देवाची जिवीत आम्ही अनुभव करूंक येता. कित्याक हे चॉयस आमकां जावं पुरो. हर एक वेळा कोण सांगतात ना, मिटींग सेशन लिंक येता, आम्ही जॉईन जाता ना, आमकां दुसरी कोण फोर्स करता, तू वचून बस आणि ऐक देवाचे उतर एक घडी म्हण, आणि आम्ही ऐकूंक मुखार येता. प्रेज गॉड. पूण जेन्ना
ते दुसऱ्यांनी आसून पुरोना हांव स्व मनान माझे स्व इच्छेन हांव येवन थंय आयकूंक येता पूण थंय चॉयस आनी डिसिजन करचें आमचे हर एकलेचे एक रेस्पॉन्सिबिलिटी ना डिसिजन आमचे वयर आसता न्हय प्रेज गॉड थँक्यू Praise God. पूण आज आमी देवाचें उतर आयकूंक येयला तर डिसिजन आमचें प्रेज गॉड आनी देवान ड्युट्रॉनॉमी कितें तें द्वितीनियम प्रेज गॉड द्वितीनियम चॅप्टर 30:19 ब्रदर शेअर करतात की रॉकी ब्रदर आसा ते शेअर करतात. होय द्वितीनियम chapter 30 verse 19 praise God. Thank you, Jesus. Thank you, Jesus. Thank you, Jesus. Thank you, Jesus. Dvitiniyam chapter 30 verse 19. 19. Praise God. हा माझे बायबलांतल्यान वाचता हांव वाचता सिस्टर. ओके आकाशाक आणि brother. Praise God. ओके प्रेज गॉड. नाईन्टीन 19 verse 30 yeah अध्याय आणि 19 वर्ड. verse होय Praise God. Thank you, Jesus. वाजू की ब्रदर वाजू आकाशाक आणि पृथ्वीक तुमचे विरोध साक्ष दिवंक हांव आपयतां. जिवीत आणि मरण आशीर्वाद आणि शिराप हांव तुझे मुखार दवरतां. जिवीत विंचून काड आणि तू आणि तुझी संतत जियेतल्यात. Praise God. Praise God. देव हांगा आकाश आणि पृथ्वीक आमचे विरोध साक्ष दिवंक देव आपयता एक विटनेस जावन आकाश आणि पृथ्वीक आपयता आणि म्हणता जिवीत आणि मरण आशीर्वाद आणि शिराप हांव तुझे मुखार दवरता. सगळे चॉयसेस आमचे लागी आसा वय प्रेज गॉड थँक्यू Praise God. जीसस. देवान जेन्ना आमकां उत्पत्तीचे ग्रंथांत आमी वाचल्यार आमकां सबारपटी आमी आयकून आसात देवान आमकां कशें रचले आमकां कसलो अधिकार दिलो वय तर देवान आमकां रचले आनी आमकां ते एक अधिकार दिले. कसलो तो अधिकार एक शासन करचे एक रुलिंग डॉमिनियन एक रूल करचे ह्या पृथ्वीचेर तसले एक अधिकार आमकां दिलो. आनी देव ह्या वळींत आमकां सांगता द्वितीनियम चॅप्टर 30 वर्स 19 सांगता तुझे मुखार एक विटनेस जावन आकाश आनी पृथ्वीक हांव विटनेस जावन हांव तुझे मुखार जिवीत आनी मरण आशीर्वाद आनी शिराप तुझे मुखार दवरता. बरेपण आनी एक वायटपणाची सकत आमचे मुखार देवान दवरला. आमचे मुखार आशीर्वाद आसात आनी शिराप आसात. जेन्ना आमी जेजूक चॉयस करता जेजूक आमी चॉयस करचे म्हणलें कितें देवाचे उतराक आमी आयकूनचे एक चॉयस करता. आज आमी हांगा सगळीं जमला सदां न्हीद आमी एक घडी आमी देवाचे उतर आयकूंक ह्या झूम सेशनांत येता ना फ्रायडेचे फूल डे सेशन 3 सेशन्स चलतात मॉर्निंग आफ्टरनून 2 सेशन्स जावं पुरो प्रेज गॉड थँक्यू जीसस. तर जेन्ना आमी चॉयस करता देवाची उतर आयकूंक हांव देवाक तेजी उतर फकत आयकूंक वचना पूण हांव चॉयस करता जेजूक म्हाज्या जिवितांत एक जिवीत म्हाजे बदलूंक अवकाश करून दिवं प्रेज गॉड.
तसे आम्ही जेव्हा एक जिविताचे वाटेर हांगा म्हणलं जिवीत आणि मरण तुझे मुखार धरयता आणि आशीर्वाद आणि शिराप जिवीत म्हळ्यार आम्ही ऑलरेडी पळयले जेजून सांगला हांव तो जिवीत तर आज आम्ही देवाचे उतर आयकूंक हांगा आयला जेन्ना आमी वयता जेन्ना आमी बायबल वाचता तर देवाचे उतराक आमी चिंतीन आयकता आणि तेका एक आमी डिसिजन आमचे निर्णय आमी घेता की आज हांव जेजूक चॉयस करून घेता म्हाज्या जिवितांत आणि जेन्ना हांव जेजूक म्हाज्या जिवितांत अवकाश करून दिता तेन्ना म्हाजें जिवीत तेजे जिविता बरी जाता तेजे उतराची सकत म्हाज्या जिवितांत वाडता आणि आशीर्वाद म्हाका मेळटा प्रेज गॉड थँक्यू जीसस आणि जे देव हांगा म्हणटा जिवीत आणि मरण आशीर्वाद आणि शिराप हांव तुजे मुखार दवरता जिवीत विंचून काड तो म्हणना जिवीत आणि मरण विंचून काड प्रेज गॉड तशें म्हणला हांगा देवाच्या उतरांत No. पहिले चॉईस दिताना ताणें म्हणले जिवीत आणि मरण दोन्ही आसा आमचे मुखार आशीर्वाद आणि शिराप आमचे मुखार आसा पूण तो एकच एक आमकां चॉईस करूंक सांगता ते जावन आसा जिवीत चूज लायफ तो म्हणना चूज लायफ अँड देन चूज डेथ ऑल्सो तशें म्हणना तो म्हणटा चूज लायफ ऑप्शन दिवन आमकां म्हणटा तुका हे बरेपणाचे जिवीत हे जावन आसा माझे जिवीत जेन्ना तूं देवाचें उतर घेता तूं माझे जिवीत तुजे जिवितांत अवकाश करून दिता येवंक आनी काम करूंक प्रेज गॉड थँक्यू जीसस आणि तेचे वरवीं कितें जाता आमी जिवीत विंचून काडले की तेजे रिजल्ट फायनल रिजल्ट आमी चॉयस केले की तेजे रिजल्ट कितें जाता आमकां ऑलरेडी देव म्हणटा तूं आनी तुजे संतत जियेतल्यात म्हणल्यार आमकां देव ऑप्शनूय दिता क्वेश्चन पेपरान आनी तेजे ऑप्शनांत खंयचे चॉयस करता तेवूय दिता आनी तेजे बरोबर तेजे रिजल्ट कितें येतले आमच्या जिवितांत ते पूण जेजून ऑलरेडी आमकां कळीत करून दिला प्रेज गॉड तर आज आमची चॉयस देवाचे उतर आयकूंक हांगा सगळीं आयला आनी थोडे लोक युट्यूबार लायव्ह आयकून आसा प्रेज गॉड Yes. जेन्ना जेन्ना आमी हे चॉयस करता देवाची उतरां आयकूंक तर आमी जेजूक चॉयस करता आमच्या जिवितांत प्रेज गॉड थँक्यू Yes. जीसस तर आज आमी जेजूक विंचून काडला तर जेजूचे जिवीत आमचे जिवितांत अवकाश करून दिला वयनी प्रेज गॉड थँक्यू जीसस आनी देवान रचले तेन्ना आमकां जेन्ना आमी जिवीत देवाची आमचे भितर आमी अवकाश करून दिला तर देवाचे जिविता बरोबर आमचे जिविती एक जाता वयनी प्रेज गॉड थँक्यू जीसस वय येस तर तेजे जिवीत आणि माझे जिवीत एक जाता तर तेजे जिविता बरी माझे जिविती आसूंक जाय वय न्ही Why? तशेंच जाय न्ही हे संवसारी जिवितांत जेजू जशे ह्या संवसारा आयलो आणि जिवीत जियेलो तेच बरी माझे जिवितूय जावंक जाय जेन्ना हांव चॉयस करता जेजूक म्हाजे लायफांत न्हय प्रेज गॉड Praise God. पूण आमचे जिवीत तशें जावन आसा की प्रेज गॉड No. सबार पटी थोडे पटी आमकां दिसता हांव देवाचे उतर गेले म्हाका जायत मेळ्ळे ह्या क्षेत्रांत ह्या सिच्युएशनांत म्हटले म्हाजे जिवीत तशें जेजूचे जिविता बरी जाला पूण सबार फावटी आमी चुकता सबार फावटी आमचे अविश्वासपणान अनभावार्थान कितें जाता आमी त्या थोडे क्षेत्रांत ना थोडे एक सिच्युएशनांत आमकां जैत मेळना न्हय प्रेज गॉड थँक्यू जीसस तर आमचे जिवीत जेजूचे जिविता बरी जायजे कशें प्रेज गॉड थँक्यू जी थँक्यू जीसस कशें जायजे आमी जेजूचे जिवीत बायबलांत जेन्ना आमी नवो सोलो वाचता तेणें विस्मिता केली तेणें आश्चर्य केलें तेणें दर्यो थंड केले वय थँक्यू जीसस वय तर तेणें कशें ते सगळे केले आपले जिवितांत ह्या संवसारी जिवितांत असले तेन्ना प्रेज गॉड पण बापाची खुशी केली बापाची खुशी केली आणि तो अधिकारान उलयलो वय हर एक वेळा जेन्ना तो उलयलो तेन्ना तो अधिकारान उलयलो आमी
लास्ट वेनसडे हांवें थोडे घोषण करचे विशयांत आमी शिकलेल्या न्हय प्रेज गॉड घोषण कशें करचे घोषण कितें करीजे हें आमी शिकलेल्या लास्ट वेनसडे बुधवारा दिसा होय तर तेच मुंदवरसून आज आमी आनी थोडे घोशणाचे विशयांत कितें आमी करीजे जेजून कशें घोशण केले आनी हे घोशण केल्ले वरवीं कितें आमचे जिवितांत जातात कितें आमकां ऑलरेडी देवाची एक जाणवाय मेळ्ळा इतले शिकवण आमकां हे झूम सेशनान जावं रिट्रीट अटेंड करून आमकां हे एक जाणवाय मेळ्ळा देवाच्या उतराची की देवान आमकां रचला आनी देवान रचून आमकां तो अधिकार आमच्या हातांत दिला ह्या संवसारी जिविताची न्हय प्रेज गॉड थँक्यू जीसस थँक्यू जीसस तर जेन्ना आमी देवाची उतर घेता तर घोषण करचे विशयांत आमी शिकलेले हांव रेव्हलेशन्स 1:6 आमी कित्याक घोषण करता प्रेज गॉड रेव्हलेशन चॅप्टर 1:6 ब्रदर घालतात की प्रेज गॉड उघडापण चॅप्टर 1 verse 6 आमी लास्ट बुधवारा दिसाय आमी पळयल्ले हे उतर उघडापण चॅप्टर 1 थँक्यू जीसस सात आत्म्याता आणि विश्वासी साक्षी म्हणजे मेल्ल्यामधलो प्रथम पूत कसो जिवंत उठयलेल्या आणि संसाराच्या रायाचेर अधिकार चलयतल्या जेजू क्रिस्त तावन कृपा आणि शांती तुमकां क्रिस्त आमचो मोग करता ताणेंच आपल्या रक्तान आमकां आमच्या पातकांतली सोडयल्यात आणि देवाची ताच्या बापाची सेवा करचे खातीर आमकां एक यज्ञीक रायकुळी केल्यात ताका जावं महिमा आणि पदवी ससाच्या ससनाक आमेन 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 प्रेज गॉड हांगा कितें दिला लास्ट याज्ञीक रायकुळी आमकां एक याज्ञीक रायकुळी केल्या म्हण आमी लास्ट बुधवारा दिसा आमी शिकलेल्या प्रेज गॉड तर आमी आमकां रचून देवान फकत एक अधिकार दिलेलो ना अधिकार कित्याक दिला म्हणजे समजण आमी घेतले प्रेज गॉड कित्याक आमकां एक अधिकार दिला देवान कित्याक ताणें आमकां एक रायकुळीची आमी संतत केला देवान जेजू क्रिस्ताचे मरण आणि पुनर्जिवंतपणा वरवीं आमकां एक रायकुळी तेजे जनरेशन ऑफ जीसस आमी एक ते आमची मेंटॅलिटी हे एक लो लेवल थावन म्हाजे लागीं कांय ना हांव एक दुर्बळो म्हाका हे सिच्युएशनांतल्यान भायर येवंक जायना म्हाजी परिस्थिती असली म्हाजी भुरग्यांचे जिवीत अशें जाला हे सगळे लो मेंटॅलिटी एक रायकुळीची एक मेंटॅलिटी ते जावन ना प्रेज गॉड एक रायकुळीची म्हणल्यार आमी एक ते किंग्स जनरेशन जेन्ना तुमी चिंता तुमी ते एक मेंटॅलिटी चेंज करून देवाचे ते एक जनरेशनाक तुमी लागून पळयता तर आमी ते जनरेशन म्हणल्यार आमी एक किंग्स जनरेशन प्रेज गॉड थँक्यू जीसस तर आमी एक रायकुळीची एक याज्ञीक आणि रायकुळीची आमकां एक संतत देवान केला जेजूचे पुनर्जिवंतपणा वरवीं प्रेज गॉड थँक्यू जीसस तर रायकुळीची म्हणल्यार आमचे मेंटॅलिटी खंयचे आमी सगळे टायमाक मागून रावचे न्हय प्रेज गॉड थँक्यू जीसस आमी देवाचे उतराद्वारी ताणें आमकां सगळे आमी आमकां एक जाणवाय मेळ्ळा जेजून ते खुर्साचेर सगळे संपदले म्हणल्यार सगळे संपून ताणें आमकां एक नवीन उत्पत्ती केला एक नवीन जनरेशन आमकां केला प्रेज गॉड पूण आमी आमचे मेंटॅलिटी आयचे दिसा अशें जावन आसा की आमी ते जशें हांव पयलो आसलो एक देवा लागीं मागचे गरज
आसा पूण ते मागचे देवाचे उतरा प्रमाणे आमी मागचे आनी देवाची उतराची घोशण आमी करता जेन्ना हांव चिंता हांव एक देवाची जेजूची राय कुळयेंत म्हाका एक संतत देवान केला ते पोझिशन म्हाका दिला ते अधिकार म्हाका दिला तर आज म्हजी उतरां कसली जावन आसा म्हाजे मागणे देवा लागीं धरूंक हांव मुखार कसली उतरां उपयोग करन आसा प्रेज गॉड थँक यू जीसस तर जर तर हांव म्हजी मेंटॅलिटी चेंज करना हांव तेच लेवलार तेच परिस्थितींत रावन म्हाजे लागीं असली म्हाजी परिस्थिती असली म्हूण हांव रावता तर म्हाकाच हांव एक मूर्खपणाचे म्हणल्यार हांव एक फूल करून घेता आपणाचे जिवितांत प्रेज गॉड थँक यू Praise God. जीसस Thank you, Jesus. देवान जेन्ना म्हाका एक ते अधिकार दिला तर ते अधिकारांत हांव रावची जिवीत म्हाका जाणवाय म्हाका दिला देवान प्रेज गॉड आनी ते जाणवाय मेळटा आमकां देवाचे उतरान प्रेज गॉड थँक यू जीसस कित्याक हर एक वेळाक आतां आमी ते द्वितीय नियम 19 आमी पळयले जिवीत आनी मरण तुजे मुखार आसा आनी ब्लेसिंग्स आनी आशिर्वाद आनी शिराप तुजे मुखार दरयता पूण देव म्हणटा जिवीत चूज करून घे तर आज आमचे लागीं जिवीत आसा तर जेजू आमचे बरोबर आसा देवाचे उतर म्हाजे बरोबर आसा तर देवाची सकत म्हाजे भितर आसा प्रेज गॉड थँक यू जीसस आनी आमकां हर एक वेळार देवाचे उतर आमकां सगळी भाव भयणां आमकां शिकयता ब्रदर पिटर आसूं दी रोनाल्ड ब्रदर अनिता सिस्टर रेखा सिस्टर आमकां इतले दीस शिकोवन आसा प्रेज गॉड थँक यू जीसस की आमचे जिबे वयर कसली सकत आसा प्रेज गॉड आमचे जिबेर कसली सकत देवान दिला प्रेज गॉड जिवीताची जिवीत आनी मरणाची म्हणजे दोन्ही Thank you, आसा Jesus. वय देवाचे जिबे वयर आसा सैतानाचे जिबेर आसा No, कोणाचे आमचा. जिबेर आमचे जिबेर तर आज म्हजे जिबेर जिवीत आनी मरण आसा हर एक वेळा आमचे एक चिंतना जावंक जाय हांव हर एक उतरां म्हाजे तोंडांत हांव उलयतना म्हाजे जिबेर म्हाजी देवान जिवीत आनी मरणाची सकत दिला तर हांव कसली उतरां उलयता कसली उतरां म्हाजे तोंडान येता एक देवान म्हाका एक राय कुळीचे केला सांगतात तर म्हाजे तोंडांत हांव एक रायाची उतराची घोशण करची सकत वाळूंक जाय प्रेज गॉड थँक यू जीसस Thank you, Jesus. जीसस थँक यू जीसस तर कित्याक जेजून आपले उतरान सांगला जॉयल 3:10 ब्रदर आमच्या कोंगणेर 4:10 घेवन सिस्टर कोंगणेंत कितें आसा ब्रदर कोंगणेंत 4:10 इंग्लिशार 3:10 ते जॉयल वय की ओके वय, ओके वय. प्रेज गॉड कोंकणी 4:10 कोंकणी जॉयल 4 ओके जॉयल जॉय प्रॉफिट प्रेज गॉड थँक यू जीसस तुमचे नांगोर मोडून तलवारी करा तुमच्यो कोयत्यो मोडून भले करा अस्कत मनीस सांगू हांव झुजारी प्रेज गॉड कितें अस्कत म्हणलें मनीस sister? तुमी सांगलें? वय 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 कितें म्हणटा देवाचे उतर हांगा अस्कत मनीस सांगू हांव झुजारी कित्याक देव म्हणटा एक अस्कत मनशाक हांव एक झुजारी म्हण प्रेज गॉड Praise God. कित्याक म्हणटा लेट द वीक से आय एम स्ट्रॉंग कितें गरज आसा हांव पळयता म्हाज्या जिवितान हांव एक वीक जावन आसा हांव एक अस्कत मनीस म्हाजे लागीं पयशांची कमी आसा दुडवांची एक अस्कतकाय आसा कमी आसा प्रेज गॉड थँक यू जीसस पूण देव म्हणटा तूं सांग तूं झुजारी म्हण प्रेज गॉड इंग्लिश बायबलान म्हणल्यार यू से यू आर स्ट्रॉंग लेट द वीक से यू आर स्ट्रॉंग कितें गरज आसा हांव म्हाजी परिस्थिती पळयता पूण म्हाका देव म्हणटा तुजी परिस्थिती थंय आसून दी तूं म्हण तूं स्ट्रॉंग आसाय तूं सांग तूं झुजारी गरज आसा सांगची हें वय. वय कित्याक देवाची उतरां वय, आमच्या जिबेर आसा वय प्रेज गॉड थँक यू जीसस फळ येता Praise God. वय प्रेज गॉड तेजी फळ आमकां मेळटा
प्रेज गॉड. कित्याक उत्पत्ती ग्रंथांत जेन्ना आमी देवान रचले संसार, तर देवान म्हणू ना की हांगा अंधकार आसा, कशें हांव अंधकार काडू हांगाचे. हांगा सगळे रितीपण आसा, कितें करीजे हांगा म्हणून ताणें तोंडांतल्यान उतरां काडूंक ना. प्रेज गॉड. ताणें जेन्ना ती काळोख पळयले, अंधकार पळयले, रितीपण पळयले, प्रेज गॉड, जेजून देवान त्या वेळाक आपले तोंडांतल्यान उतरां उलयलीं कितें, हांगा उजवाड जावं. उजवाड एक लक्षण जावन आसा, एक सायन जावन आसा. खंय एक अंधकार वचून आमची परिस्थिती, जे आमी आज परिस्थिती आसा, ते परिस्थिती एक अंधकाराची परिस्थिती जावन आसा. तर देव म्हणटा त्या जागेर, ते परिस्थितीन तूं उजवाड उलय. कित्याक हांवें तुका म्हाजो भुरगो केला. जॉन 1:12 आमी लास्ट वीक पळयल्ले. जितले लोकांक देवाक आपणायले, जेजूक आपणायले, तांकां एक अधिकार दिला की देवाचे भुरगे जावचे. प्रेज गॉड. तर Praise आज God. आमी देवाची भुरगीं. एक भुरगो आपले बापयची एक इमिटेट, कितें म्हणटात ब्रदर, इमिटेशन? प्रेज गॉड. अनुकरण. अनुकरण. हा, आपले बापयचे अनुकरण करता. वय न्ही, आमी घरांत आपले भुरग्यांक पळयता, सान भुरग्यांक पळयता न्हय. प्रेज गॉड. जशे आवय बापाय करता तशेंच भुरगे पळयता आनी तशेंच ती अनुकरण करूंक वयतात मुखार. वय न्ही, पळयलात न्हय. प्रेज गॉड. आमी देवाचें उतर आमकां सांगता, आमकां देवान आपलो भुरगो म्हण लेखलो. जितले लोकांन जेजूक आपणायले, जेजूक आपणावचे म्हणले जेजूचे उतरांक आपणावचे. आनी जितले लोकांन स्विकार केले जेजूक, तेजे उतराक स्विकार केले, तांकां एक अधिकार दिला, तांकां एक हक्क दिला की तो मनीस देवाचो भुरगो जायचे म्हण. प्रेज गॉड. तर आज आमी सगळीं देवाची भुरगीं जावन आसा आनी आमी ते देवा बापाची भुरगीं जावन आसा. प्रेज गॉड. थँक्यू जीसस. आनी एक भुरगो आपले आवय बापायची अनुकरण करता, इमिटेशन करता, तेजे बरीच करूंक मुखार सरता. प्रेज गॉड. तर आज आमचे देवा बापान जेजू क्रिस्तान जशें आपले जिवीत जियेलो, ताणें हर एक वेळाक एक अधिकारान ताणें उलयले. एक सिकनेस मनीस आयलो तर ताका गूण केले आपले उतरान. प्रेज गॉड. एक एक कुरडो मनीस आयलो, तेजी कान ताणें उगडे केले. प्रेज गॉड. कशें उलोवन उतरां, अधिकाराची उतरां. प्रेज गॉड. दर्यो, उचांबळ दर्यो थंड केले. कशें? प्रेज गॉड. तेजे उतरान. प्रेज गॉड. हर एक वेळा जेजून आमकां एक एग्जाम्पल दाखयले की तो एक उतर उलोवन तेजे जिवीत जियोन आसलो म्हण. आनी तेच एग्जाम्पल घेवन आज आमी तेजी भुरगीं जावन आसा. तर आज आमी तेजे अनुकरण करचे गरजेचे. अनुकरण करचे म्हणले आमी तेजी उतरां उलोवचे. प्रेज गॉड. थँक्यू जीसस. थँक्यू जीसस. तर आज आमी हर एकली तेजी जिविता बरी आमी आमचे जिवीत जियोवचे गरजेचे. प्रेज गॉड. थँक्यू जीसस. मॅथ्यू chapter 10 verse 1 card, brother. Matthew 10. उपरांत जेजून आपल्या 12 शिष्यांक लागी आपयले आनी देंवचार धांवडोवचो आनी सर्व रोग आनी पिडाशिडा गूण करचो अधिकार तांकां दिलो. प्रेज गॉड. थँक्यू जीसस. तर जेजून आपले 12 शिष्यांक आपयले आनी कितें केले आपोवन? प्रेज गॉड. देंवचार धांवडोवचो आनी सर्व रोग, ताणें थोडे रोग आनी थोडी पिडा शिडा गूण करच्यो तांकां अधिकार दिलो. न्हय? सर्व रोग, हर एक पिडा शिडा, हर एक ते देंवचारांत सांपडून असली हर एक ते मनशांक ताणें सुटका दिली. प्रेज गॉड. तेन्ना ताणें 12 शिसांक आपयले. आज आमी तेजी शीस आसा, कित्याक आमी तेजी
पाटलाव करना आसा जेजूची न्हय प्रेज गॉड तर आमकांय तेच तांकां फकत हे उतर ते 12 शिसांक न्हय प्रेज गॉड पूण आज आमी जेन्ना वाचतना हे उतर म्हाका आनी तुमकां सगळ्यांक जे हे उतर वाचता आमकांय देवान ते देंवचार धांवडांचो आनी सर पिडा शिडा गूण करचो अधिकार ताणें दिले आमकां प्रेज गॉड थँक्यू जिजस हर एक वेळा आमकां जे पिडा शिडा येता हर एक रोग जे येता तेजेर तुमी उठा आनी तेजेर अधिकार घेवंक शिकचे प्रेज गॉड कित्याक आमकां ते अधिकार दिला ते स्थानार आमकां जेजून दरयला आयचे दिसाक आमी ती पयले जिवीत जियोनासली मनशांनी प्रेज गॉड आज आमकां देवान एक वेगळेपणाची एक स्थान दिला एक पोझिशन दिला कित्याक तेजी जाणवाय आमकां मेळ्ळा उतराची जेन्ना आमी तेजी उतर स्वीकार केलात आमकां ते अधिकार ऑलरेडी ताणें आमचे भितर दिलात प्रेज गॉड थँक्यू जिजस तर आज आमच्या जिवितात कसलेय परिस्थिती आसून दी प्रेज गॉड कसली तराची एक पिडा शिडा आसून दी कसली तराची लॅब रिपोर्ट्स आमकां मेळोन दी प्रेज गॉड आमी तेजे उतरा बरी अग्री जायचे प्रेज गॉड अग्री जायचे तेजे उतरा बरोबर एक जायचे अग्री जायचे म्हणल्यार एक जायचे तेजे उतरा बरी कशे आमी ते एक जायचे तेजे उतरा बरोबर प्रेज गॉड जशे देवान उलयला तशे हांवें आपले जिविताचेर आपले परिस्थितीचेर ते उतर घेवचे आनी हांवें उलोवचे गरजेचे प्रेज गॉड जर देव म्हणटा आज तू आसकत आसाय तू उठ आनी मन की तू एक जुजारी तर आमी त्या वेळाक आमकां जेन्ना आसकतपण भोगता आमच्या जिवितान जेन्ना आमकां दिसता कसली आमची परिस्थिती बदलूंक साध्यच ना प्रेज गॉड त्या वेळाक आमी आमच्या तोंडांतल्यान कसली उतरां काडटा गरजेचे प्रेज गॉड थँक्यू जिजस आमी त्या वेळाक म्हणूंक जाय हांव आसकत न्हय पूण हांव जेजू क्रिस्ता थंय हांव एक जुजारी जावन आसा हे पिडा शिडाक हे रोग जे म्हजे कुडीक आपणावन आसा तेका हांव देवाच्या जेजूचे नांवान हांव धांवडायता प्रेज गॉड हांव अधिकार घेता हे पिडा शिडाचेर कित्याक जेजून म्हाका ती अधिकार दिला थँक्यू जिजस अशे आमी एक जाय जे देवाचे उतर घेवन आपल्या जिविताचेर प्रेज गॉड थँक्यू जिजस थँक्यू जिजस थँक्यू लॉर्ड प्रेज यू जिजस कित्याक आज आमकां ते अधिकाराचे जिवीत जियोनचे चड गरजेचे खंय आमी पळयता ते आमकां पळोवंक मेळटा हर एकली नाना तराची हर एक तराची आमकां सांगूंक जायना तसली परिस्थितींत एक आसकत जावन एक मनीस जियोन आसा आयच्या दिसान ह्या संवसारान पूण जेजू म्हणटा तूं एक जुजारी जावन आसाय हांवें तुज्यो गरजो सगळे हांवें पावयला प्रेज गॉड आज तुका हांवें गूण केला म्हजे कुडीर घेयलेले हर एक ते घाया वरवीं तू गूण तुका ऑलरेडी मेळ्ळा म्हणजे जेजू ऑलरेडी तेजे उतरांत सांगलेले आसा पूण आज हांवें तेका एक जायचे गरजेचे सबारपटी आमी म्हणटा आनी सोडून दिता काय आमकां चेंजीस दिसना प्रेज गॉड आनी ते उतरांतल्यान आमी पयस वयता थँक्यू जिजस पूण जेजू आमकां सांगता माझे उतरा बरोबर एक जाया अग्री जाया आनी तुमचे जिवितांत माझी उतराची सकत वाडतले प्रेज गॉड थँक्यू जिजस ब्रदर मॅथ्यू 28 थँक्यू जिजस मॅथ्यू 28 verse 18 verse 18 to 20 right praise God जेजू लागी येवन तांचे लागी उलोवन म्हणालो सर्गी आनी संवसारी देवान म्हाका सर पदवी दिल्या देखून वसा
आणि समेस पर्जाचे शिस करा. बापाचे आणि पुताचे आणि पवित्र आत्म्याचे नावी तांकां पविस्नान दिया. आणि हांवें तुमकां दिल्ल्यो सर्व आज्ञा पाळूंक तांकां शिकया. आणि हांव सदां काळ संवसाराचे अखेर पर्यंत तुमचे सांगाता आसतलो म्हूण उगडास दवरा. प्रेज गॉड. थँक्यू जीसस. 18 वर्स कितें म्हणटा? सर्गी आणि संसारी देवान म्हाका सर पदवी दिला. कोणाक ही पदवी दिला? प्रेज गॉड. कोणाक दिला हे पदवी? हे उतरांत जेजू म्हणटा आपणाक दिला म्हण, न्हय? प्रेज गॉड. आणि तेच पदवी आमकां दिला आज. आणि 19 वर्सां म्हणटा देखून ते सर पदवी जेजूक दिले वरवीं म्हणटा मुखार देखून वचा आणि समेस्त पर्जाचे शीस करा. बापाचे आणि पुताचे आणि पवित्र आत्म्याचे नावी तांकां पवित्र स्नान दिया. आणि हांवें तुमकां दिल्ल्यो सर आज्ञा पाळूंक तांकां शिकया. आणि हांव सदां काल संवसाराचे अखेर पर्यंत तुमचे सांगाता आसतलो म्हूण उगडास दवरा. तो आमचे बरोबर सांगाता, आमचे बरोबर सदां काळ आसा. आमकां ते उगडास धरूंक जाय. प्रेज गॉड. हर एक वेळा सबारपटे आमकां आमचे परिस्थितींत आमकां आसतना आमकां दिसना, आमकां आमी चिंताव की जेजू देव खंय आसा म्हजे हे परिस्थितींत. हांव इतले मागणे करनासा, देवाची उतरां हांव सांगून आसा. पूण देव खंय आसा म्हण आमकां सबार फावटी भोगता. वय प्रेज गॉड. थँक्यू जीजस. Jesus. सबार फावटी आमकां भोगता न्हय. वय. आणि प्रश्न करतात आमी देवाक की खंय आसा देव. आमीच सबार फावटी देवाचे उतरांत येवचे पयले आमीच सबार फावटी प्रश्न केलेलो आसा न्हय. प्रेज गॉड. पूण जेजून हे उतरांत आमकां सांगला हांव तुमचे बरोबर सांगाता आसतलो म्हण उगडास दवरा हर एक वेळार. जेन्ना एक सिंपल सांगचे म्हणल्यार जेजू ऑलरेडी आमचे भितर आसा, कित्याक तेजो पवित्र आत्मा आमचे भितर आसा. वय न्ही. प्रेज गॉड. Praise God. जीसस. आणि आमकां दिसना तो एक आत्मो जावन आसा न्हय. प्रेज गॉड. थँक्यू जीसस. आमकां दिसून आयना. देव आमकां दिसता ना. ना, पूण तेजी उतरां आमचे बरोबर आसात. आणि जेजून म्हटला तेजी उतरां जावन आसा एक आत्मो, एक स्पिरीट न्हय. प्रेज गॉड. जेन्ना जेन्ना हांव देवाची उतरां घेता आनी उलयता, दुसऱ्यांक परगट करता, दुसऱ्यांक शीस करूंक मुखार वयता देवाची उतराची सांगून. प्रेज गॉड. त्या वेळार जेजू आमचे बराबर आसा. आमकां दिसून आयना, पूण तो आमचे भितर आसा. आणि देवान सांगला उगडास दवरा. तो आमचे सांगाता सदां काल आसा. प्रेज गॉड. संवसाराचे अखेर पर्यंत. आणि तेच पदवी, जे पदवी सर्गी आणि संवसारीचे देवान जेजूक दिले, तेच पदवी वरवीं आमकां देवान मुखार धाडला शीस करूंक, बापाचे आणि पवित्र आत्म्याचे नावीन तांकां पवित्र स्नान दिवंक आणि तांकां शिकोवंक. प्रेज गॉड. ती पदवी आज आमच्या हर एकल्या कडेन आसा. प्रेज गॉड. थँक्यू जीसस. Thank you, थँक्यू Jesus. जीसस. तर ती पदवी आमी घेवन आमचे जिविताचेर जैत वरचे गरजेचे. आमची मेंटॅलिटी आमी चेंज करीचे. प्रेज गॉड. थँक्यू जीसस. जे पयले हांव ते मेंटॅलिटीचे माझे एक ते चिंतना, माझी एक ते सिंपल सांगचे म्हणल्यार आमचे ते एक पोझिशन कितें आसा हांव चेंज करना, माझे मायंडसेट चेंज करना, नवीकरण करना माझे मनाची. थंय पयले म्हाका देवाची जिविता बरी माझे जिवीत एक जावन जियोवची साध्य जायना ह्या संवसारांत. प्रेज गॉड. म्हाका जैत व्हरूंक जाय तर माझे ते एक चेंजीस हांवें करूंक जाय. आनी ते चेंजीस जातात जेन्ना हांव देवाची उतरां घेता आनी माझे मनाची नवीकरण करता. प्रेज गॉड. थँक्यू जीसस. थँक्यू जीसस. कित्याक सबार फावटी आमी हेच परिस्थितींत येता. कित्याक जेजून सांगला आयजाया 54:17 ब्रदर घालतात की
Isaiah 54:17. Praise God. Praise God. Thank you, Jesus. तुझे विरोध वापरून केल्ले खंयचेच हत्यार सफळ जावचे ना. तुका गुन्यांवकार करता ती हर एक जीब फटकिरी म्हूण तू रुजू करतली. हे सेरेस्पराच्या सेवकाचे सुभाग. म्हजे Praise, वरवीं तांकां सोडवण मेळटली म्हणटा सेरेस्पर. praise God. हांगा कितें दिला? तुझे विरोध वापरून केले खंयचेय हत्यार सुफळ जावचे ना. आज आमच्या जिवितांत आमचे विरोध, आमचे परिस्थितींत, आमचे जिवितांत, आमचे भुरग्याचे जिवितांत सबार तरेची वापरून केले हत्यार आसात. वयनी, प्रेज गॉड. ते हत्यार को आमकां दिसून येना, पूण हे आत्मीक हत्यार जावन आसात सैतानाकडचे. न्हय, प्रेज गॉड. जे आमी परिस्थिती आसा आज आमच्या लायफान, सदांच आमकां एक चॅलेंजीस येता आमच्या जिवितांत. आमचे मुखार एक परिस्थिती येता. जेन्ना आमकां डॉक्टरचे एक रिपोर्ट मेळटा, तर ते रिपोर्ट येवन आमकां उलयता ते एक हत्यार सैतानान केल्ले आसा आमचे मुखार. आमचे विरोध हाड दाखयता तुजे रिपोर्ट हे जावन आसा. दाखयता तुजे बँक बॅलन्स झिरो, तुजे घरा लागीं येतली बँकाची मनशां, तुजे लागीं इतले कितें इंट्रेस्ट भरचे पैसे तुजे बँक अकाउंटांत ना. तुजे भुरगेचे जिवीत आज नास जाला. ती खंयचे परिस्थिती परतून बरेपणाचे जिवीत जियेनात. म्हणजे हे सगळे सैतानाचे हत्यार, आत्मिक हत्यार आमचे मुखार येतात. वय, प्रेज गॉड. थँक्यू जीसस. पूण जेजून हांगा म्हणूंक ना, देवान आमकां हांगा म्हणू ना की खंयचेय विरोध तुमचे विरोध खंयचेय हत्यार आयनात म्हूण केन्नाय सांगू ना. ती येतली, पूण ती येयले सुफळ जावची नात. प्रेज गॉड. थँक्यू जीसस. हर एक वेळाक आमच्या जिवितांत नाना तराची एक आमचे विरोध, आमच्या जिविताक विरोध रचलेली एक आत्मिक हत्यार येवन उबरावतात. प्रेज गॉड. दे आर स्टँडिंग. आमचे विरोध रचतात, सैतान रचून हाडता. प्रेज गॉड. पूण त्या वेळार सुफळ जायचे तर देवाचे उतर हांवें घेवन हांवें ताका उलोवचें. ते परिस्थितीक, ते हत्याराक हांवें म्हाजे जिविताचे विरोध काड उडोवंक जाय. तर म्हाका देवान हांगा मुखार सांगला, तुका गुन्यांवकार करता ती हर एक जीब फटकिरी म्हूण तूं रुजू करतली. कोण रुजू करतलो? देव येवन रुजू करतलो. प्रेज गॉड. कोण येवन रुजू करता? गुन्यांवकार करता आनी हर एक जीब फटकिरी म्हूण कोण रुजू करतलो? प्रेज गॉड. तू आमी रुजू कर. करता. आमी. देव म्हणता तू रुजू करतलो. हांव कशें ते रुजू करतली? प्रेज गॉड. देवाचे उतर घेवन हांव ते हत्यार सुफळ जावंक सोडचें ना. प्रेज गॉड. Praise थँक्यू God. जीसस. ते Thank you, हत्यार जे आत्मिक हत्यार म्हाजे मुखार येतात हर एक वेळाक, जे म्हाका परिस्थिती निर्माण करतात. प्रेज गॉड. ते सुफळ जावंक हांवें सोडचें न्ही. आनी सोडचें न्हय ते हत्यार सुफळ जावंक, तर हांव देवाचे उतर घेवन तेका गुन्यांवकार म्हण हांव साबीत करतलो. हांव तेका एक ते फटकिरे जीब म्हण हांव तेका ते फटकिरी उतर म्हण हांव तेका रुजू करतली. प्रेज गॉड. Praise God. थँक्यू जीसस. तर आज आमच्या मुखार सबार तरेचे हत्यार येतात. आमकां ते हत्यार म्हणले की आमकां एक वेपन्स अशे दिसतात, ना तर एक कसली झुजोंक वयची एक तलवार आसूं दी, कसली आसूं दी, तसली आमी हत्यार म्हण आमचे एक पिक्चर येता. पूण हांगा उलयते आसात
देव ते हत्यार जावन आसात आमचे विरोध रचलेली हर एक ती आत्मिक हत्यार जावन आसात जे सैतान आमचे विरोध रचून हाडता देवान हांगा म्हणू ना की तुमचे विरोध कसली माझे उतरांत आयले की तुम्ही तुमचे विरोध कसली हत्यार रचूंक जायना म्हण सैतानार पूण म्हणटा देव रचून येतली तुझे मुखार पूण ते हत्यार सुफळ जावचे ना कित्याक तू तेका गुन्यांवकार करतलो तू ते फटकिरे उतरांक फटकिरे जिबेक फटकिरे ते एक सैतानाचे एक नेगेटिव्ह रिपोर्ट्स जे सैतानान तुझी गरज पुरो जायना म्हण एक मनान तुझे घायला ते सगळी उतरां ती सगळी चिंतना तू रुजू करतली देवाची उतर घेवन कित्याक ती पदवी आमकां देवान दिला प्रेज गॉड थँक्यू थँक्यू जीसस तर हे देवाचे उतराची सकत आणि देवाची उतराची हे एक अधिकार हांवें कशे माझ्या जिवितांत घेवचे प्रेज गॉड थँक्यू जीसस कशें जातले हे अधिकारान चलोवन थंय एक स्टेप बाय स्टेप आसा लास्ट वर्स पळया जेम्स 4 वर्स नंबर 7 जाकोबाचे पत्र ब्रदर chapter 4 verse 7 देखून देवाक तुम्ही काळजाया देवसराक आड रावा आणि तो तुमचे तावन पळटलो प्रेज गॉड थँक्यू जीसस तर देव हांगा म्हणटा देखून देवाक तुम्ही काळजाया हे फर्स्ट स्टेप खाल जायचे म्हणजे कितें इंग्लिशांत म्हणटा सबमिट टू गॉड केन्ना आमी सबमिट जाता केन्ना आमी खाल जाता दुसऱ्या मनशाक कोण एक माझे की चड अधिकारांत आसा तेका आमी खाल जायचे न्हय प्रेज गॉड जे लोक हांगा कामार आसात ना तर कोण तुम्ही कोणाचे सकलाक खाल जावन काम करनासात तुमकां गोत आसा न्हय प्रेज गॉड खाल जायचे म्हणजे कितें प्रेज गॉड तर देवाक तुम्ही खाल जाया देवाक कशें हांवें खाल जायचे देवाचे उतराक हांवें खाल जायचे देवाचे उतराची म्हाका जाणवाय हांवें घेवचे देवाचे उतरां बरी माझे जिवीत हांवें रचून हाडचे आनी ते रचून हाडूंक जाय तर हांवें देवाची उतराची घोशण करचे शिकचे प्रेज गॉड तर हांगा म्हणटा देवाक तुम्ही खाल जाया हे फर्स्ट स्टेप म्हटल्यार हांवें देवाचे उतराक खाल जायचे सबमिट टू गॉड एक सबमिट म्हटल्यार एक खाल जायचे म्हटल्यार चड तेका मिनींग आसा प्रेज गॉड वर्थ मिनींग आसा तेका अर्थ आसा तेका खाल जायचे जे तो मनीस सांगता एक अधिकारांत मनीस आसता तेका हांवें खाल जायचे म्हटल्यार जे ते मनीस सांगता तेजे बरीच हांव करतलो तेजे आड वचून कितेंय म्हाका करूंक जायना कितें हांवें कंप्लीट सबमिशन केला कंप्लीट हांवें देवाचे उतराक अधीन जाला प्रेज गॉड थँक्यू जीसस तर आज माझ्या जिवितांत बरेपण हांवें पळोवंक जाय तर देवाक आनी तेजे उतराक हांवें खाल जायचे देवाचे उतर कितें म्हणटा तेजे बरें हांवें माझे जिवीत एक करून घेवचे गरजेचे प्रेज गॉड थँक्यू जीसस तर देवाक आमी खाल जायचे दुसरे म्हणटा देवचाराक आड रावा जेन्ना आमी एक अधिकारांत फर्स्ट स्टेप आमी पळयले देवाक तुमी खाल जाया देव सगळ्यांचे की वर्थ तो अधिकारांत आसा न्हय प्रेज गॉड थँक्यू जीसस तर देवाचे उतराक आमी खाल जाता तर खंयचेय अंधकाराचे एक पावर एक सकत आमच्या जिविताक आड येवंक साध्य जायना प्रेज गॉड आनी देवचाराचेर आमी आड रावता केन्ना जेन्ना आमी देवाक खाल जाता जर तर आमी ते नेगेटिव्ह रिपोर्ट पळयली जर तर आमी ते नेगेटिव्ह रिपोर्ट चिंतून आनी 10 लोकांक सांगली आज आमी एक असली परिस्थितीन संसार आसा संसारांत लोक आसात सगळे लोकांक आमी आमची परिस्थिती सांगूक वयता प्रेज गॉड
प्रेज गॉड. थँक्यू जीसस. सगळे संवसाराक जे जितली लोक असतात तांकां आमी सांगू वयता कित्याक आमकां एक ते अटेन्शन सीक करची थोडी मनशां असता. प्रेज गॉड. थँक्यू जीसस. आणि सगळे लोकांक सांगून जाले फायनली एक स्टेज येता खंय एक व्हॉट्सअप स्टेटस घाल दरयतात नाही. प्रेज गॉड. थँक्यू जीसस. तर आमी देवाचे उतराक खाल जायचे तर हे नेगेटिव्ह रिपोर्टाक आमी आड रावता कित्याक देवाचे उतर काम करूंक सुरू जाता. प्रेज गॉड. थँक्यू जीसस. आणि नेक्स्ट स्टेप म्हणटा आणि तो तुमचे थावन पळतलो कित्याक ऑलरेडी तुम्ही देवाक खाल जालात, देवाचे उतराक एक जालात. तर कसली तराची परिस्थिती माझे जिवितांत येऊक साध्य ना कित्याक तुम्ही जेन्ना ते पदवी असलो संसार सर्गी आणि संसारीचे पदवी ताका दिले ते देवाक आमी खाल जाता, तेजे उतराक आमी खाल जाता, एक जाता तर देंवचाराक आमी आड रावता. ते परिस्थितीक आमी आड रावता. ते आत्मीक हत्यार जे आमचे विरोध रचलेले आसा ताका आमी रुजू करता. प्रेज गॉड. आणि त्या वेळाक जाता तो आमचे थावन पळून वयतलो, पळतलो तो सैतान. ते नेगेटिव्ह रिपोर्ट चेंजेस जावन येतले. प्रेज गॉड. थँक्यू जीसस. थँक्यू जीसस. तर घोषण करचे चड गरजेचे. देवाचे उतरा बरी एक जायचे चड गरजेचे कित्याक आमकां तेच पदवी तेच अधिकार जेजून आमकांय दिला आज. प्रेज गॉड. थँक्यू जीसस. पहिले पावटी आमी कन्फेस करतना देवाची उतरां स्टार्टिंग आमकां आमचे मेंटल आमी आपले माइंड थावन आमचे मना थावन आमी एक स्वाभाविक तरान आमी एक कन्फेस करूंक सुरू करता. आमी देवाची उतरां आमची परिस्थितीर सांगूक सुरू करता. प्रेज गॉड. पूण जशे जशे आमी सांगात वयता ते उतरां सोडनासतना जैत मेळा पयल्यान हांव सोडनासतना थीर रावन हांव देवाची उतरां ते परिस्थितीचेर उलयता त्या वेळाक प्रेज गॉड ती उतरां म्हजे काळजांत वचून ते सगळे वाईट गुणाची ना तर एक बॅड रिपोर्ट जाल्ली ती एक मेंटॅलिटी ती एक चिंतना सगळे पुसून काड. जेजूचे एक नवीन रिपोर्ट जे उतरांत तेजे सांगला ते बरोवन आमकां देव दाखयता आमच्या काळजांत. जशे एक पयले पाटी पावस आयल्यार जमनीर सगळे वल्ले जाता न्हय. प्रेज गॉड. थँक्यू जीसस. पूण ते झाडाक वाडूंक जाय तर तेका मुळा पयल्यान तेका उदक जाय न्हय. प्रेज गॉड. थँक्यू जीसस. तर फर्स्ट टाइम उदक पडले तेन्ना वयरचे मातीचेर तितले थोडे भिजता माती न्हय. प्रेज गॉड. भितर पयल्यान उदक वचना वय तशें आमचे कन्फेशन तशें आमची उलोवणी जेजूची उतरां घेवन आमी उलोवंक सुरू करता ते तेन्ना आमी जस्ट सुरवात करता आमचे मेंटल एबिलिटी थावन आमचे मना थावन स्वाभाविक तराची एक साधारण नॅचरल माइंडसेट आमी आपले मना थावन आमी सुरवात करता. पूण जशे आमी सांगता देवाची उतरां थीर रावन सदांनी सांगता. प्रेज गॉड. थँक्यू जीसस. त्या वेळाक ते आमचे काळजांत वचून सगळे आमकां एक नवीन रिपोर्ट बरयता. आमचे जिवितांत ते असली एक कितें कसली हत्यारां आसात ती सगळी काडून उडयता. आमची परिस्थिती नवीन रचून हाडटा. एक नवी उत्पत्ती आमकां करता. प्रेज गॉड. थँक्यू जीसस. देवाची उतरां उलोवची आणि घोषण करची. उलोवचे ते देसनी ते पातयेवन भरवसून तेजेर भावार धरून आमी उलोवचे गरजेचे. प्रेज गॉड. थँक्यू जीसस. थँक्यू जीसस. थँक्यू जीसस. थँक्यू जीसस. कोणाक कितें उलोवचें आसा ब्रदर? तुम्ही कितें ऍड करतात की? प्रेज गॉड. ऍड करूंक काय ना सर. पळय समा सांगले तुमी. प्रेज गॉड. पळय प्रेज गॉड. थँक्यू जीसस. कोणाक आजच्या शिकवण्या वयर कांय विचारूंक आसल्यार विचारया सवाला. प्रेज गॉड. प्रेज गॉड. जीसस.
त्यांचे विषय समजून जाल्यार विचारयात. जीसस कोणाक कितें शेअर करचें आसल्यार तुमी शेअर करेत हम्म. टेस्टिमनी बन कितें आसल्यार प्रेज गॉड. तुमका उलोवंक अवकाश आसा. हँड रायज करा, अनम्यूट ऑप्शन दिलाय. दिला प्रेस गॉड. जीसस. कोणाक कितें सवाल आसल्यार तुमी विचारूंक शकतात. प्रेज गॉड. प्रेस गॉड. जीसस. ब्रदर एक अनाउन्समेंट आसा. हा सांगा ब्रदर. हर एक शुक्रार आमची उडलाल रेतीर चलता. प्रेस गॉड. रेतीर चलता. सो आमचे हेल्पलाईन नंबर आसात. ती जाय जाल्यार आमी प्रत्येक पोस्ट करता तो युट्यूबाचेर आनी ताका कॉन्टॅक्ट करून येवचें. तर एका शुक्रारा 9:30 ta 4 वरां पर्यंत. येताना हेरांकी आपण हाडा. हेरांकी आपोवन हाडा. जीसस. कोणाक कांय उलोवंक ना म्हूण चिंता. प्रेज गॉड. आनी आमचे झूम मिटींग सोमारा न्हू ब्रेस्तार हांगसर आनी प्रत्येक सोनवारा आमी टंग्सांत आमी उलयता जिबेच्या भाशेनी. हर एका इंटेन्शना खातीर 9 to 10. 9 to 10 वय सगळ्यांनी जॉईन जावचे आनी जाता तितल्या चड जाणांक लिंक धाडून जॉईन जावन पळोवचें. प्रेस गॉड. प्रेज गॉड. जीसस. ब्रदर एक प्रेयर करतात गे. ओके. बापाचे पुत्राचे आणि पवित्र आत्म्याचे नावे आमेन. मंगळा आमेन. बाप्पा आईच्या वरच्या वेळापासून आम्ही तुका अर्घानीत आहोत. आईच्या दिसा पवित्र आत्म्याच्या शक्तीने तुवें आमकां जायती सता उगडापी केल्यात. यापासून अर्घानीत आहोत. जिवीत आनी मरण आमच्या जिबेर आसला म्हणल्यार सत आमकां आकळीत केले. आणि कशें तूं ह्या संवसारांत तुजो अधिकार वापरलोय तसो अधिकार तुवें आमकां दिलाय. मार्कासो 11:20 म्हणटा कोणी ह्या दोंगराक हांगासर उठून दर्यांत वचून पड म्हूण सांगून आपल्या अंतस्करणांत दुबाव नासतना ताणें कितें सांगलां सत मानल्यार सांगलेल्या बरी जातलें म्हूण तुवें सांगलाय. पळय जेजू हर एका वायट शक्तीचेर पिडेचेर समस्येचेर आमकां तुवें अधिकार दिलाय. ह्या पासून आमी तुका अर्घानीत आहोत. हो अधिकार आमी मनशाचेर वापरी नासतना वायट शक्ती विरोध सैतानाच्या कामाचेर विरोध वापरून ह्या संवसारांत एक जैतवंत जिवीत जिवंक तुवें आमकां आपणे दिल्ल्या पासून आमी तुका अर्घानीत आहोत. अशें हर एका वेळार हर एका परिस्थितीचो तुवें दिल्लो तो अधिकार तुज्या नांवान वापरून समस्येवर जैत करून तुज्या नांवाक महिमा दिवंक आम्हा सर्वांक फाव केल्ल्या पासून अर्घानीत आहोत. सांगातच हर एक आमच्या बरेपणाक ह्या संवसारांत एक जैतवंत जिवीत जिवंक तुझे जिविताचे उतार दिल्ल्या पासून आनी पवित्र आत्म्याक आमकां कुमकदार जावन बसयल्ल्या पासून आनी ताचो आदार सहकार दिल्ल्या पासून आनी तुज्या कृपे पासून ती अर्घानीत आहोत. अशें सदांच आमी तुज्या एकवटान जिवन तुज्या नांवाक महिमा दिवंक आम्हा हर एकल्याक फाव केल्ल्याक अर्घानीत आहोत. अशें तुज्या नांवाक महिमा जावन मागता. ही मागणी पठयता तुज्या पुता जेजू क्रिस्त मरिफात. आमेन. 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 प्रेज गॉड. प्रेज गॉड. प्रेज थँक यू गॉड. सिस्टर.